हां, पूजा करदे जितमल बाबा गी, मिलियै वैष्णो माई। ओ लो जी, पूजा करदे जितमल बाबा गी, मिलियै वैष्णो माई। जो चाहना दा मंग लै भगता, कहवै वैष्णो माई। नमस्ते जी, अज्ज अ'ऊं तुसेंगी लेई आए दा बाबा जित्तो दा प्रसिद्ध देवस्थल ग्हार ग्रां च। ते एह् रियासी थमां कटरे जाने आह्ला जेह्की सड़क ऐ, ओह्दे उप्पर ऐ। ते बड़ा ही बड्डा मंदर ऐ, बड़ा ही प्राचीन देवस्थल ऐ। बाबा जित्तो जेह्के डुग्गर दे इक जननायक हे, जि'नें अपने जिंदू दा बलिदान जेह्के करसानें दी खातिर देई दित्ता हा। अज्ज तुसेंगी दसगे, अस बाबा जित्तो हुंदे दर्शन करागे ते उं'दी मूर्ति दसगे इक, जेह्ड़ी 24 घैंटे माता दी साइड बनी दी ऐ, जित्थुआं वैष्णो माता दी उस मूर्ति थाह्रा उप्परा लभदी ऐ। आओ, अग्गें दा दिखचै, तुसेंगी दसचै, बाबा जित्तो हुंदे दर्शन कराचै ते तुसेंगी ग्हार ग्रां दे जेह्के नजारा दसचै कि बाबा जित्तो दा जन्म स्थल ही जेह्ड़ी कनेही जेही ऐ ते बाबा जित्तो कुत्थै रौंह्दे। आओ जी। लैओ जी, एह् दिक्खो, बाबा जित्तो दी उं'दी मूर्ति ऐ, जेह्ड़ी इत्थुआं माता दा भवन दिक्खा करदी ऐ ते बुआ कौड़ी बी बाबा जित्तो हुंदे कन्नै ऐ, तुस दिक्खा दे होगो। सामनै माता दा भवन लभदा ऐ इत्थुआं। अगर अस मूर्ति दे कोल जाइयै दिखचै, सामनै लभदा ऐ। लैओ जी, दिक्खो, एह् पराना कि'यां किला तौर बने दा ऐ, जेह्के राजा महाराजा दे जमाने दा ऐ। दिक्खी सकदे ओ तुस, कंधां दवारां एह्दियां उ'आं खड़ोती दियां न। इ'यां ते काफी पराना होई चुके दा ऐ। हां, पूजा करदे जितमल बाबा गी, मिलियै वैष्णो माई। ओ लो जी, पूजा करदे जितमल बाबा गी, मिलियै वैष्णो माई। बाजां पौंदियां सुनी लै जितमल गारी। जो चाहना दा मंग लै भगता, कहवै वैष्णो माई। हे भगता, जेकर चाहना राजपाठ दा, दिल्लिया तख्त बठाई। ओ भगता, जेकर चाहना दौलत माया, तेरियां देआं खजाने भराई। हां, जेकर चाहना पुत्तर धियां, तेरियां दिंदियां बेलां बधाई। जो चाहना दा मंग लै भगता, कहवै वैष्णो माई। हां, भोले बाबा भजन करै, माता गी बात सनाई। केशिया गुफा बिचा बाजां मारदी, देआं दर्शन आई। यह राजा रणजीत जी को राजस्थान बुआ वीर के नाम से जाना जाता है। सभी को प्रणाम करो, सच्चे मन से श्रद्धा से सब मुरादें पूरी करेगी। आप प्रणाम करो, मुरादें मांगो। एह् वैष्णो माता जी दिक्खा दे तुस, ते एह् न राजा मंडलीक जी, जि'नेंगी गुग्गा वीर जी बी आखेआ जंदा ऐ। एह् बाबा जित्तो जी, बुआ कौड़ी जी दे ते गुड्डियां न, दिक्खो तुस, जिं'दे कन्नै बुआ कौड़ी माता खेलदे न। एह् बाबा जित्तो जी दी संपूर्ण कथा ऐ, जिसी तुस वीडियो गी रोकियै पढ़ी सकदे ओ, कथा दा फल लेई सकदे ओ। ते एह्दे च दस्सेआ गेदा ऐ कि बाबा जित्तो जी ने कि'यां अपनी जिंदू दी कुर्बानी करसानें लेई देई ही। एह् पूरी कथा ऐ। डुग्गर दा प्रसिद्ध देवस्थल ऐ। दिक्खो जी, कि'यां निक्के निक्के पानी दे नीरू बगा दे न ते नाले बिच बी पानी बगा करदा ऐ। भक्तजन इत्थै आइयै शनान करदे न। बोलो जै बाबा जी दी, जै बुआ कौड़ी दी।